ए झन खोज रे टूरी तैं टनाटन, सब अपने अपन मा सेट हे। ए दादा, भोला। कइसे करथस बाबा? झगरा करवा दे का राजा नवागांव का। तीन तीन झन आ रहिस, तेखर मन से नहीं संभल पाइस गा। तैं आगे बाबा। सुन ना, बीरेन भाई। हाँ। ये का हे? अउ कहूँ कही, कइसे मोर गांव झगरा करवा दे भाई, फिर का जवाब देबो? नहीं, सही के कार्तिक भाई। डोकरा इहें के का गा? ओसने त लगत भाई। ये राजा नवागांव वाले मन कइसे करही दादा? ए झन खोज रे, ए झन खोज रे, टूरी तैं टनाटन, सब अपने अपन मा सेट हे। झन खोज रे, झन खोज रे, झन खोज रे, टूरी तैं टनाटन। ए झन खोज रे, झन खोज रे, टूरी तैं टनाटन। सब अपने अपन मा सेट हे, सब अपने अपन मा सेट हे। कोनो कारी, कोनो गोरी, कोनो छोटी, कोनो मोटी, कोनो कारी, कोनो गोरी, कोनो छोटी, कोनो मोटी। सब कथे मोर परमानेंट हे। भोला, बिगाड़ दिही का गा। जीव जलात भाई, तैं का जानबे भाई? हैं? तोला छोड़ के गे रहितेस ना, तब पता चलतिस। मोर दिल म का जलत तेला मिही जानहूं भाई। है ना? हाँ। अब ओतको तो राखी का घूम करत हे टूरी ह। अउ घेरी बेरी देख ना कति बल्ला देखत हे। जीव जरत होही तोर ना। थोकन दुरिहा ले बाबा, दुरिहा ले गा, दुरिहा ले। झन खोज रे, झन खोज रे, टूरी तैं टनाटन। सब अपन मा सेट हे, सब अपने अपन मा सेट हे। रसदार माल हे, पूरी बड़ कमाल हे। काय फिटिंग के जींस पहिने टूरी जोरदार हे। काय फिटिंग के जींस पहिने टूरी जोरदार हे। रसदार माल हे, टूरी बड़ कमाल हे। काय फिटिंग के जींस पहिने टूरी जोरदार हे। काय फिटिंग के जींस पहिने टूरी जोरदार हे। भोला। बता न कार्तिक भाई। बतावां? बता न गा। मोला तो लगथे राजा नवागांव वाले मोला घलो दू चार झन बिगाड़ दिही का टूरी ह। अब मैं जान डरेंव कार्तिक भाई। हाँ। अइसन उथल पुथल का होथे बतावां? हाँ, बता। काबर होथे तेला? हाँ। धीरे धीरे बबा के ना, हाँ। बबा के ना, भीतरी देवता जागत तइसे लगथे। है ना? आओ। अब 55 म अइसना करही, त घर के नाती नौतरा मन के का होही गा? काला बताबे कार्तिक भाई। काखर घर वाले समझे में नहीं आथे। नाती नतुरा छोड़ दे हे खई खजानी खवाए ला। अब वो टूरी बर देख ना काय ला हे। देख तो, देख तो ओकर हाथ ला, ओ। पोपट। अब यहू टूरी काय पोपट म मान गे गा? आजकल के मया अइसनेच हे कार्तिक भाई। इहाँ पूरा जवान जवान 18 साल, 22 साल के टूरा मन ठलहा बइठे हे। हाँ। अब 55 साल संग मजा उड़ावत। कुछ बात होही। हाँ। 55 म ना कुछ बात होही जरूर। अइसे लगथे कार्तिक भाई। ओहो। झन खोज रे, झन खोज रे टूरी तैं टनाटन, झन खोज रे टूरी तैं टनाटन, सब अपने अपन म सेट हे, सब अपने अपन म सेट हे। कोनो कारी, कोनो गोरी, कोनो छोटी, कोनो मोटी, कोनो कारी, कोनो गोरी, कोनो छोटी, कोनो मोटी, सब कथे मोर परमानेंट हे। झन खोज रे, झन खोज रे, झन खोज रे टूरी टनटनाथन। सेठ हे हमर बबा के माल परमानेंट हे। अपन जवानी टूरी जलवा देखाथे, टूरा मन ला कोन कहे बबा ल पटाथे। अपन जवानी टूरी जलवा देखाथे, टूरा मन ला कोन कहे बबा ल पटाथे, टूरा मन ला कोन कहे बबा ल पटाथे। भोला भाई। बता न कार्तिक भैया। सुन ना, मैं का कहता हूँ, ये बबा हे ना, अभी 1 एकड़ खेत ला बेचे हे। अइसे? हाँ। ए, राजा नवागांव के बहरा खार कोती गेल का? बहरा खार ला बेच दिस। ओहो। है ना? अउ धरे हे लाकेट के चाबी। ओ, का किथे गा? दराज के चाबी ला। हाँ, हाँ, जान रे, जान रे। आने के जगह काहे मोर दिमाग ले उड़ा गिस, है ना? अउ पैसा धरे डोकरा पूरा। अब ये टूरी ऊपर पूरा लुटावत हे। तेखरे सेती कुल छर्रा उड़ावत हे। डोकरी हार लेबे कहे रहिस। हाँ। इहाँ पूरा टूरी ऊपर खर्चा करत हे। भाई, भाई, मैं जान डरे हँव। मतलब ये टूरी मोला छोड़े ना, जान डरे हे बबा ह ना खेत ला बेचे हे कि। तोर में का हे यार? तोर में का हे तेखर बर रही? हाँ भाई, त पहले ये बता, वो बबा मेर का हे? ओखर में रहे चाहे कुछु मत। जइसे मैं झर्रा गेंव ना, ओइसने 1 एकड़ खेत ह जइसे जाही। है ना? पैसा जी, एखर बर ना, कइसे? सुन ना, सुन ना, एखर बर ना, एदे मन ना, पूरा एदे लाइन लगा हे भैया, एक एक करके टिकट कटवा लिही मन सबो झन। अइसे? हाँ। ओ बबा बने, बबा बने, ये मन कोई ठीक नहीं, ओ बबा ठीक हे। बबा? हाँ। त फिर 18-20, बबा ठीक हे। ये 18-20 साल, 22 साल के मन कइसे करही? ये मन ला ठेलवा रहिन दे। मतलब देखत रही जाही। जब हम ठेलवा बइठन त वो काबर नहीं बइठही? है ना? मतलब बबेच मन के चलही, चलही। है ना? ए झन खोज रे, झन खोज रे टूरी टनटनाथन, झन खोज रे टूरी टनटनाथन, सब अपने अपन मा सेठ हे, सब अपने अपन मा सेठ हे। कोनो कारी, कोनो गोरी, कोनो छोटी, कोनो मोटी, कोनो कारी, कोनो गोरी, कोनो छोटी, कोनो मोटी, सब कहिथे मोर परमानेंट हे। झन खोज रे, झन खोज रे, झन खोज रे टूरी टनटनाथन, सब अपने अपन मा सेठ हे, सब अपने अपन मा सेठ हे। हमर बबा के माल परमानेंट हे, सब अपने अपन मा सेठ हे। बबा के माल परमानेंट हे, सब अपने अपन मा सेठ हे। हमर बबा के माल परमानेंट हे। ये दादा, कइसे करथे बबा ह गा? बुढ़ापा म घलो जवानी। ओइसने लगत कार्तिक भाई हे।